सर्वकार्ये सुसर्वरं ओम गणपतं गणपति हवामहे गणपतं देवपति हवामहे ततो मधु मधु लुप्तं मधुका प्यालो पवित्रं पापनाशनं ओम चंदनं मदिते नित्यं पवित्रं पापनाशनं चंदोतर धायचित्रवस्त्रं परिस्तानि संरक्षे मानो परिसंतुष्टि गोदाय संतुष्टि पुष्पं दाते पुष्पं नमरिते मंत्रो गावराति आसं संतुष्टि पुष्पं प्राणे ओम आयं
है ये दो कोई इंदो ये बापे ब्राह्मण गणेश जी एकाथरे आसे बैठ जाओ Давай.